गइए कि झूठा चलैले सब में झूठा भरल बा बाप रे। ए दीदी कहाँ जाता नहीं? अरे वो गइए कि झूठा चला जात नहीं कह। चली ना खाना खा ली भर दिन कामे करत रह हमें। अच्छा आवत नहीं चलैले ना त खा लेम। सुबह के उठ के कामे करत नहीं चली खा ली। तू खा ले लू? हां हम खा लेनी रउआ के कढ़ा ले रुक आवत नहीं गइए के दे ना ना चली ना चली। अरे त झूठा ते कैसे चली आवत नहीं? अरे चली ना खा के पहले जाई में। अरे त झूठा एजे रह जाए। ना ना जहां ठीक बा तो घर में ना रहता। ठीक बा आवत नहीं रुक। अरे टाइम जल्दी है। ठीक बा चला के तुरंत आवत नहीं तू खा लियो तब तक ठीक बा? ठीक बा। ठीक बा। हमारा इतना गोतनी अच्छा बाड़ी कि काम करे से उनकर फुर्सत नहीं के मिलत। कहलो पे भी खाना नहीं खा। भगवान ऐसने गोतनी सबके दे। सब कपड़ा सूख गइल बा सरिया दी। दीदीए के सरिया ना हो दिन भर कामे करत रहते बहरे। कभी तो खाना नहीं खइले। कब आइम? का हो कन्या? कह का हाल चल बा? प्रणाम दीदी कहाँ गई रही? का तो सुनत ही नहीं हर गई रही। खुश रह। हाँ गाँव में गए तनी भतीजा के बरछिया भइल ह ना त ओही में गए रहनी है। बड़ी एक हफ्ता लग गइल ह त काहे ना दुई अब दिन में आ गइल जानते बाड़ू कि नहर गोइला पे आदमी के आवे के मन ना करेला। हां जी ठीके कहतनी हमरो जाए के मन करता मगर देखो तई घर से फुर्सत बा तो काहे ने पूजा के घूम आवते? कैसे जाई दूगो गोतनी बन जा दोनों कोई काम ही में भिड़ल बन जा उहा के बन दीदी बड़की त बहरी के काम करते अरे रहे द उ त पहिला महीना में 2 हाली जात रहली नहीं हो। जाए तू दीदी तो का जेबे ना हो करेली। तो उहा के हमरा के माना ना करेनी चाहे हमरा घरे बन कोई माना ना करला फिर भी अब अपन घर होल त अपन घर देखे के बा ना। खाना खा लेलू? ना जी दीदी अभी नहीं खइले दीदी आइम तब ना कनिया खाए के त पता ना गइल हनी गवत गोते काट। अरे दीदी दीदी ढेर देख एगो बात कही बोली गोतिया गोतनी से तने लगाव रखल जाला ना कि चल बन जाए। अब मान के चल ठीक बा तार गोतनी मान जान करेली उ ठीक बा तो अपनो दहिया के ध्यान देल जाला कैसा नहीं रहू कैसन हो गइलू खइला पिला बिना टाइम पर खा पिया। ई का कहते दीदी? अब मैंने हमर कहे के मतलब कि अपन देही के ध्यान रख ई बात कहता नहीं माने हमर देहिया में का भइल बा ठीक बानी हम भी दोबारा नहीं खूब बोल पहले से। अरे घर के काम हटे तब दुबराइबे ना आदमी करी हन ओसे का हो जई तनी से आदमी दुबराइए जी हन तक दुबराई हन तक अब मोटाइबो करी हन। देख ठंडी के मौसम आइल बा हातना काम करब त ठंडा मार दी त तारा के करी ई सोचो ताड़ू आ जान ताड़ू बोली तोहरे ऐसे हमहू अपना गोतनी के खूब मान जान करत रही आ आई ना दीदी हजी बैठी खड़ा हो तो सुन ना बैठल ना देखो जल्दी में बानी जाए हमरो खरिहानी में तन की दवरी बैठ के तनी बतिया कर दिन त ठीक न रही दीदी आइम तो डांटे लगम कि कोई आवेला तो बैठे के अरे पूछे हमार बतिया सुन तो जान जाना कि देह करत करत हमर देह गल गुरे देखल सुखंडी हो गई अब जाके अलगा बनी तो अब जाके देह हमर फलक तो देखो कैसन लागत नहीं अब यही से बतिया गोतनी के फेरा में ढेर ना रहे के चाहिए। ऐसा बात नहीं है दीदी ई सब का हमरा के सिखाओ तनी रे हमर दीदी है ना जन बहुत अच्छा नहीं हमरा के अपन बहिनी जैसन माने देखो हमर कहे के काम रहे अपन हम जा तनी हमरो खरिहानी में काम बाटे आगो ने तन की घूमे खातिर ढेर दिन हो गए गांव चल गए रही तो अब मान के देखो जौन जे अपने थी करी ओकरा खुद सामने आवेला हम कहनी उतना गोतनी के तो हमरा सामने आगो एक दिन तोहरो बुझा जाए। अब हम जा तनी बेसी बात ना कहब जानलू। ई का हमरा दिमाग पर टेंशन दे के चल गई हमर दीदी के बारे में हमर गोतनी तो ऐसे ना करेनी हमरा के बहिन ऐसा अपन मानत रहेनी के जान दीदी कब ले आए जातनी हम खा लेबे हमरा भूख लगल बा। तनी चलइले हम चला दिए खा का हो कन्या? प्रणाम दीदी। खुश रह का समाचार बनल रह? हाँ तो 9 दिन के बाद आवतनी। अब बाकी 8 दिन तो रहनी है गाँव में उतने दिन में तू लोग के मन ना लगत रहे जानत काहे हम जानत तनी जाने तो लगी रहो बिना मन ना लगिला। हाँ हो तनी हे घरे हो घरे घूमत चले नहीं आ जानते बड़ू की दूज बात हेने ना बतियानी त रहले ना जाला हमरा मन लगुआ है। हाँ टोला भक के जानते बड़ू की सब कोई घरे जा जा के बतियावत रहनी घूमत रहनी तो आदत ना हो गइल बा। आ सुन कहिया सब समाचार थी
चलो ना तनी हले समाचार बैठ के बतियावल जाव। ना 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 जा तनी घर जानत नहीं कि छोटकी जो बाड़ी न हम जब तक ना खाना न खइबे न करले भी बेचारी भूखे होई जा तनी हम खाना खा लेवे। का ऐसन तू बात कहलू? हाँ त ना अंधविश्वास में तू रहेलू। अंधविश्वास ई का कहतन दीदी? अभी तारा घर आवेले तोहरे खातिर खोजे गोई रहनी है तारा के। तो तारा घर आवेले आवत तनी आ तार गोतीनी है हाँ तना भात लेके थरिया में बैठल हवा आ होइहे तरकारी ले लेगी आधा। ई का कह देनी उ तो ऐसे करिए ना सकलिए ना खा लिए कहली अरे आखी अपना देखल चीज कहतनी खा मार गब गब खात रहली है। तो हम कहनी कि का एक कोनिया खाइल पियल हो गुल का से मारे अनघे लेके बैठ गुल बाड़ू सवेरा है त कहत कि केहू को जीमा का ले बनी हम बनाई हम पिछुआ के खाई करम त आगे करम त आगे खाई। सचो कहता है तब का हमारा से होइहे मार तरकारी दीदी तारा अच्छा कोहड़ा के तरकारी बनल बानू रउआ कैसे जानेगी नहीं? हम देखनी है खाते हाथ ना तीन ले ले रहली है छिपा होई भला बताव हमारा भी कोली कितना मानत नहीं रह दीदी रो जब तक ना खाइम न हम ना खाइम अरे दीदी हतना गोतिया गोतनी से हम पाक गोइल बानी अभी तू ए एथी में नत रहिया ना कि आदमी मानेला जानेला ठीक खा लेली त का हो गेल भूख लागल खा ले ले अरे हम कहाँ कहतनी कि का हो गुला चाहे ना हो गुल ई हमर कहे के मतलब ई बा कि तहार अपन दासा नहीं खुद देखत कि कैसन रहू कैसन हो गुलू बिला के। अरे दे है कुल पहाड़ी ले खरकट के कमा के ले जाता उ घर में हुड़ार बन के कुल लूट के खा जाती है। दूध है दही हम देखनी है कि हथ हथ जग में तारा घर स्टील के जग बा एक जग दूध लेके बैठल रही है आ तारा के वो धवनवा से गोइलू जा त हम जाता नहीं। ठीक बा हम जाते तनी देखी खाई हम भूख लागल। ए दीदी का हो चली ना खाना खा लेही दी ना खाना। तू खा ले लो हाँ हम खा लेनी। ज्यादा तू खा ले तो हम खाइए ना लेनी का जी रुआ भूख नहीं लागल हां ना तो तू खा लो तो हम खाइए ना लेनी। ई ना है ऐसे बोलत है जी जा तनी तनी खरिया फूले के डाल दी अब ओकनिए पर ना भरोसा ना दी है रख देता है हम फुला दे अरे तू जा ओने बुझा गेल तू का करब हम डाल लेम अपन फूले के। हम कितना भरोसा कर देली मानली हमरा भाई बताओ अपना से ज्यादा एकरे पर भरोसा कइले दीदी ठीके कहले लेकिन हम बानी कि एगो आँख बंद करके भरोसा कइले रही। दीदी ठीके कहत रही कि गोतिया गोतनी केहू के ना होला आज हमरो बुझा गई हमरो अपन अपना काम चेते के पड़ी है। देखो तो हम सोचे चला हो छोट बहिन नियन मानत रही अपने से कुल अपन देख रेख करत रह दे हाँ सही बिला ज्यादा ऐसा गोतनी के मुंह ना मरनी आज से अपन देह के संग्रह करम अपन भैंस गिरू है बैसन कोनी के सेवा पानी करम ज्यादा। नमस्कार प्रणाम भैया। हमनी के वीडियो एपिसोड बनावते जाए पार्ट बाय पार्ट जाई रोलो के एक के बाद दूसरा देखावल जाई। ई वीडियो हमनी के ई चीज देखावते जाए समाज में कि आखिर घर के बंटवारा काहे होला कारण का बा कि घर के बंटवारा होला हमनी के हर घर में ऐसन होता आखिर काहे होता ई चीज हमनी के एपिसोड देखावते जाए रोलो के पार्ट बाय पार्ट देखे के मिली ध्यान से देखी जा और अच्छा लगी तो दिल से लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करी जा। हमनी के करो प्रणाम। ई वीडियो सब जरूर देखम जाई हमरे वीडियो ह।